माँ नै तो कही है मेरे तै, भाई तू कोन्या इतनी पढ़ी लिखी, थोड़ा बहुत और पढ़ लेंदी तो जै म्हारे बस थारा जिक्र करां। कोन्या भाई, तेरे हाथ तले की रही कोन्या रही, कित बदलवा ले, बदलती हो तो। पढ़ण तू मन्ने भी ना दे, अर मैं तो तन्ने भी कहूँ हूँ, छोड़ दे इन चक्करां ने। मनावेगी? किमे टॉफी देणी है, उस ताईं मनावेगी? जिंदगी का सवाल है, रिश्ता बंध्या करे, ब्याह होया करे, ब्याह का मतलब जाणे है के तू? जाड्डे में कती सूखगी। माँ। हाँ बेटी। ठीक सै, जाऊँ मैं कॉलेज में। पैसा धेली ले लिया? है माँ, पैसा धेली तो मेरे पास। और ले जा। ना, कल तन्ने दिए थे 4000, वे रखे हैं। चल ठीक सै तो बेटी, बढ़िया तरियां जाइए, सुथरी तरियां पढ़ कर आइए, अच्छा? ठीक सै माँ। हाँ, और ध्यान रख्या कर अपणा। ठीक है माँ। अरे बाळां ने है ना माड़े ए अच्छी तरियां धो धा लिया करे, देख क्यूकर चुटिया बुच री है। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, सिमरन का रिश्ता रास्ता देख लो इब किते। पढ़ाई में इतनी होशियार कोन्या है जितनी थम सोचो हो। तेरे पां पां धर रही है, हैं? रिश्ता करणा होगा तो हम आप कर देंगे, तेरे तै बूझ के करांगे के? अगली पढ़ै है, हो लेण दे उसकी पढ़ाई पूरी। वा बात कोनी कहंदी माँ। और? फिर भी इतनी होशियार भी कोन्या, अर के कॉलेज में रोज जाणा जरूरी थोड़ी हो है। क्यों? खर्चा भी कितना लागै है रोज का, न्यू बताओ। एक बात बता, तू अपणे बाप के तै ल्याण त्यार हो गी के पैसे, हैं? मैं लाण आळी, वा पढ़ण आळी, अर तन्ने के बेरा अक वा पढ़ाई में कमजोर है, किताब देख्या करे उसकी। चाळे पाड़ दिए माँ, के बात, मन्ने बेरा कोन्या इस बात का? अर वा घर ने कितना पढ़ै, मैं ध्यान ना देती? तेरा जो सा काम सै ना बेटी, वो ए कर लिया कर, उस समय पूरी घेर लिया कर। घणे है ना ये तीन पांच के चक्कर में ना होवै, हम आप देख लेंगे, हमने अपणी छोरी ब्याहणी होगी ना, आप कर देंगे रिश्ता हम। माँ, मन्ने वा भुंडी कोन लागती। अच्छी भी ना लागती। जब तो तू बात बात पर टोक दे है, के मतलब होया तेरा? तीसरा दिन तेरा या ए बात रहा है, इसका ब्याह कर द्यो, इसका ब्याह कर द्यो, के बात? तो माँ, के महीने भीतर थोड़ी ब्याह हो जाएगा। इब देखणा शुरू करोगे किते ढंग का परिवार, ढंग का बाळक, साल डेढ़ साल लाग जा है। मन मान और भी घणा टेम लाग जा। होण रात, मरण रात अर ब्याहण रात, जिस दिन आवै है ना, उस दिन आप आ जाए हैं, कहण की जरूरत ना होती। रिश्ता होणा होगा ना, हफ्ते भीतर ब्याह के चली जाएगी, अर ना होणा होगा ना, तू चाहे साल तै ही रिश्ता देखी जा, जिब भी ना होवै। ठीक सै माँ, गलती होगी मेरी। ना करया कर इसी गलती। उल्टी लेके जाओगे मेरी बात। तो उल्टी सुल्टी की तो कोई बात ए कोनी कही मन्ने। उल्टी ले जाण की बात है माँ, थमने तो न्यू लागै कि मन्ने वा भुंडी लागै है, मैं चाहती कोन्या उसने। मतलब तू काम छोड़ काड़ ते मेरे गेले ये बात करण आई? वा बात कोनी माँ, मैं तो न्यू सुण के आई हूँ। अक कल थमने उसते 4000 रुपये दिए थे अर आज फेर बूझण लाग रहे हो अक बेटी और रुपये चाहिए के? क्यां में बरतै वा एक एक दिन में 4-4000 रुपये? खळ खाई ना भळ आई, दसवीं करके तू म्हारै आगी, तन्ने के बेरा कॉलेजां का, हैं? अर 4000 की बात सै ना, आज भी सै उस धोरै रुपये, और ना लेके गई वा। चार के चार कोन्या, आज आज में सिमट जांगे सारे, काल लेके जागी, आज ना लेके गई तो। बेबे, तन्ने तो कती महाभारत बणा दी इस बात की, हैं? माँ, फिर भी थोड़ा तो हिसाब किताब राख्या करो। ना राखणा मन्ने। 20-20 रुपया किराया लागै है, फिर न्यू बताओ क्यां में जाएं इतने इतने रुपये? ये बाळक सै, किते किताबां का खर्चा, किते बेबे किमे कपड़े कपड़े ले ले। तब मैं तन्ने समझाऊं क्यों या बात? अर मन्ने के जरूरत बेबे तेरे ती सफाई देण की? कुण है तू? सही बात कही माँ तुमने। छोरे की बहू है अर बहू बण कर रह, और फालतू के मैटर मैं अपणे आप सुलझा ल्यूंगी। ठीक सै? ठीक सै। हाँ। गलती होगी। रोज गलती कर दे है अर चलती हाण न्यू कह दे, मेरी गलती होगी। बस। इसकी मेरे थाह ए ना पांती। सारा कुणबा की थाह का बेरा मन्ने, इस बीरबानी का न्यू नी बेरा पट रह्या अक या के चाहवै है। सो गे के? सुणो। के बात है, आँख लाग गई? भीतर सो जाओ, और सोफा पे भी क्यों सो गए थे? रोटी खा के लोट गया था, नींद आ गई, खेत में जाणा था फिर। ओ, मैं न्यू कहूँ थी, ओ, मेरी भी पढ़ाई छूट गई थी, 10वीं बाद करे ना पाई, तो मैं पढ़ लूँ। न्यू है, सिमरन जा है, तो सिमरन का साथ साथ चली जाऊँ, दोनों ननद भावज। के जवाब और किमे? कित जाए पढ़ के? नहीं तो अपणा घर का काम कर ले ना। किमे ना, माँ का भी न्यू दिक्कत रह जा, बहू कम पढ़ रही है, तो माँ की भी शिकायत दूर हो जाएगी थोड़ा। और किमे? सै दूर शिकायत, अपणा घर का काम कर ले। जाके के बात होगी? घर का काम की कोई टेंशन कोन्या, करके जाया करूंगी टाइम पे, माँ ने कोन्या दुखी होण दूं। रहण दे, बेरा मन्ने टाइम पे। घणी कोन कहंदी, 12वीं करा दो और आगे तो फिर देखूंगी, 12वीं तो करा दो। होगे, मैं आंगनबाड़ी पहली बात तो तन्ने देखना चाहिए, आदमी सुत्या तो जगाना चाहिए, इंपॉर्टेंट बात ना थी या। मैं तो सोचूं लेट रहे हो, आंख लाग गई होगी, मन्ने के बेरा गहरी नींद में जा रहे थे। देख लो एक बार माँ तै बात करके। म्हारी माँ तो देख लेन बात करके। माँ नै तो कही है मेरे तै, भाई तू कोन्या इतनी पढ़ी लिखी, थोड़ा बहुत और पढ़ लेंदी तो जा म्हारे बस थारा जिक्र करे हमने। माँ तो राजी है, थारी हाँ की जरूरत है, बताओ। माँ राजी है तो मेरे कोई दिक्कत कोनी, ठीक सै। अर बाकी रहने दे तो बढ़िया रहेगी। काल नै फिर राखी खड़ी हो जाएगी बैग ठा के ना, मैं पढ़ूंगी। वो तो पढ़ रही है पूरी, उसने क्या जरूरत है? मैं तो पढ़ रही है, लेकिन तन्ने देख देख सीख लेगी ना, वा भी है कि मैं और आगे पढ़ूंगी। क्यां तै सीख लेगी? मैं के नू कहूँ मन्ने एमए बीए करवाओ, 12वीं तक करवा दो बस। आगे फिर क्या हो जा, जच लाग जी 12वीं करके। जच तो के लाग जाएंगे, फिर भी नू तो रहेगा, ले स्कूल तो पूरी करी कम तै कम। कोई ना, वो मान लिया स्कूल, घर का काम कर लिया टाइम पे अपना ले। मैं कहण तो लाग रही, कोना घर के काम में कोई दिक्कत आण दूं, कोनी उलाहना आण दूं कोई भी। तो मैं दिमाग क्यों चाटे, तू सुण दे कोनी थोड़ी देर। ना, थम मेरा एडमिशन करवा दो, मन्ने पढ़ना है। माँ तै बात कर ले, तो मेरा दिमाग ना खाओ। थम चाले हो गए, मन्ने माँ तै बात करनी होती तो थारे तै बात करण क्यों आती मैं? हाँ, तो मेरा तो टाल है, मैं कोनी कहूँ तन्ने। फिर माँ तै बात करे का के फायदा जब थारी टाल है? बस तो फिर लिख के दूँ। तो मैं वो ही तो कहूँ, थम क्यों टाल करो? थारे कने तो हाँ भरवाणी है, पढ़ूंगी मैं। अरे तो जाके अपना काम कर ले, घणी देर हो गई, आराम तै समझांदा ना। समझ में कोनी आंदी, पढ़ेगी तू। पढ़े श्री पढ़ के आवार तू, पढ़ेगी तू। बीए करियो भरते, 10वीं करके आगी, बड़ा एलएलबी कर गया। सजना वे, जमाना, मैनू कालियां। के बात, आज तो घणे तगाजे तै खड़ा हो गया। इतनी लेट क्या चाल्या करे? मेरी माँ ने रोक राखी थी, तन्ने तो हांडण फिरण तै फुर्सत कोना, पढ़ण तू मन्ने भी ना दे, अर मैं तो तन्ने भी कहूँ हूँ, छोड़ दे इन चक्करां ने अर पढ़ाई पे ध्यान दे ले। अच्छा, पहले तो आदत लगा दी, इब छोड़ दे। आदत क्या की लाग गई, जब अपने बीच में ऐसा कुछ है ही नहीं, एक दोस्त तो है। मन्ने तो आदत होगी तेरी। तन्ने तो पता ना आगे आगे क्या होगा। सिमरन। चाल इब, ऊं भी लेट होवां हां। चल बैठ के। या तो सिमरन थी ना? अरे ये छोरा कौन था? थी तो सिमरन है या। चाल करां काकी तै बात आज। मन्ने कहूं थी, अक या बहू तो घणी पाछा लाग ली। ए माँ, छोड़ दे ना, तैं भी रामायण बना ले एक बात की। रामायण की बात कोनी भाई, न्यू बता दे, के टोका टाकी लाग रही है रे? तो हो ली बात खत्म, वाइफ के जी करन बता बता, बार बार में बाबू तै बताओगी। तो बाबू तै न्यू बूझूं हूँ, अक यो चाहवै है के रिश्ता करणा? तो माँ, देख ब्याह तो करणा है, ना साल पाछे करणा है। तो साल पाछे, साल तो इधर डट जा जब, हैं? माँ। हाँ भाई। हाँ। सिमरन कॉलेज में गई है की? और कित जा थी? और किताब लेकर के भाई नाली समारे का होगी? माँ, वो तो एक छोरे के साथ बाइक पे जाती देखी है। हैं? बाइक पे गई एक छोरे के साथ। अपना चश्मा चढ़वा ले, आंख्या का इलाज करवा ले, तन्ने वो भी घाट दिखा है। मन्ने ना माँ, इन्ने भी देखी है। माँ, किसी बात करण लाग रही है? हम अपनी बाहण ने कोनी पिछाणांगे के? अर अड्डे पर तो एक छोरे गैल बैठ के गई है वा। उसने कॉलेज में जाना है तो वा सीधी कॉलेज में जाऊं ना। अरे भाई, बस, बस लेट होगी होगी, कत काम का होगा कोई, अक बेबे बैठ ले, चल, छोड़ दूंगा तन्ने। के बात है? गाम का ना प्रवीण पिछाणे ना गा माँ। डट जाइए एक बार तो, बीच में कूदे ना कौन रहा है। कोने भाई, तेरे हाथ वाले की रही, कोने रही। माँ, कित की बात ने कित लेके जाण लाग रही है? ठीक ले जाण लाग रही हूँ। तो मन्ने बेरा है, अक मेरी छोरी इसी कोन्या। तो हम न्यू कोन्या कहंदे माँ वा गलत सै, पर न्यू अच्छा थोड़ी लागे है, गाम में किसे छोरे के पास बैठ के एक बार आज आसान ना बूझ लें, के बात थी, किस गैल गई है। थोड़ी मंदी आवाज में भी तो बात कर सको हो। कोन्या करें। जब तन्ने देखी। थोड़ी मंदी आवाज में बोल्या कर। परले पन्ने तै सुणा तेरी आवाज। तैने कहता क्यों ना, छोरी के पाछे लागे रहे हैं, कोई बात हुई या? हैं? कि मैं देखा हुआ जिब्बा तान के बताऊं ये। प्रवीण, तू उड़ै क्यों ना रोके उसने जब देखी थी तो? तो भाभी रुक्का मार ले। लिकड़ गई थी, वो तो इसने देखी है, मन्ने तो ध्यान भी कोनी करया रे। अरे ओ भाई, कुलदीप वाली बात सै, सांझ नै वा घरां ए आवेगी, आया पाछे बतला लेंगे। इब गट्टा ना गाओ बात का, अपना काम कर ले। गट्टा कोनी माँ, समझा दी उसने, जब काल नै कोई सी बात होगी ना, तो पूरे गाम में बदनामी हो जाएगी। ठीक सै? ले भाई। या पढ़ाई धरी की धरी रह जाएगी। आप कर ले बात, तू नोरम जा एक बार। जा थारे मेरे ने तो बिगाड़ दी। अरे तो नोरम जा, डांग ढोर की करया जाए, पर कर ले बात आराम से छोरी। तेरे हम दिमाग से नहीं। हैं, हैं? अरे बंदड़िया आगे जिक्र कर, कम दम मारते मुंह के बात है? बंदड़िया ने देखी कोनी? देखी। उसने देखी है खुद। ना देखी हुई तो दिखा देगा। और ये बता रहे एकांत में करने की सै, उनका आगे वो जीण देंगे क्या उसने? अरे भाई, यो नर्रा सै चून का खर्च। अरे माँ, ठीक है। सुन मेरी बात, इसकी गलती कोनी। वो तो बस हो रही जवान, स्याणी हो रही है, ब्याह भी कोना, की हो रही पढ़ाई आजकल कोना टाइम। भाई, रुपये ला रखे हैं, यो साल उसका पूरा कर लेण दे, हाथ धो के पाछे ना लागो। छोरी की जात सै, पढ़ लिख कर नौकरी लाग जाएगी, किते आगे के बेरा कुण किसा मिलेगा। कम तै कम बालक अपने पायां पै तो खड़ा हो जाएगा। तमने तो किमे करया कोन्या, तम तो भाई अपना आड़े किला गेल्या किला, माटी गेल्या माटी रहे। एक बात आ माँ, बाबू ने छोड़ दे जमींदारा, इब नहीं करा तो कौन करेगा? अरे नहीं, करेंगे। हमने अपनी मर्जी तै कोनी करया, करण कोनी दिया। जब तक भाई संभाल दे खूड। यो छोरा भाई किमे ले दे के मानेगा? माँ, मैं किमे कोनी ले दे के मानता, पर मैं तेरे तै न्यू कहूँ, थोड़ी संभल जा, ठीक सै? छोरी की जात सै वा, काल ने बदनामी होगी ना, तो किते मुंह दिखाने लायक नहीं रहेगी। मैं तेरे पैदा कोनी हो रही, तू मेरा हो रहा है, ठीक सै? ये माथा ना पकड़न ना छोड़े, तेरा बाप ना मर रहा, खड़ा हो ले आड़े तै। परवीन, छोरी के लिए घणी ना पड़ो, खर्चा लगा रखा छोरी के मन्ने। अर जो धामी से हेडमास्टर बणो और ना धामी, तो बस्ते ठाठां की कोनी बात और कोई कुआं बैठा पाया करदा, कोई कित्ते बैठा पाया करदा। अरे आप बस्ते कद ल्याए हैं? बस्ते भी इनके यार दोस्त पुचाया करते घरां। भूल गया के उन बातां ने? अक बस्ते दे के ना स्कूल में, अर आप गुल्ली डंडा खेलण चल्या गया, हॉकी खेलण चल्या गया। ऊपर ने मुंह करे, नीचे ने के देखा है? हमने देखने जोगे छोड़ ना राखी। के कोनी छोड़ रखे? माँ भाज गाय की सैनी बेऊं हूँ। यो एक काम सै बस म्हारा। इसकी माँ भाजगी, जब तो देखण जोगे कोना छोड़े। ए माँ, तै भी किमे बोले जा है। अरे बोलना ही बुलवावा है यो। बुलवावा है। वो तो उदा है। फिर न्यू ना बोले। काम की बात ना करे यो। फलानी फलाने गेल्या बाइक पे थी, दिगड़ी मिगड़ी गेल्या बाइक पे थी। फलाने, इसने है ना, इस छोरे ने, यो इतना खानाबदोश है, इसने गाम की चिंता रहे है, घर की चिंता रहे है, इन्हें डांगरां की चिंता कोन्या रहती। छोरी ने देख देख के जला दोनों, और इनकी बुआ से भी। बाबू, गलत कोनी कहंदा, कह तो सही है। और ये बाबू, ठीक सै। बाबू। भाई, तम दोनों सही कहो हो, हम गलत सां। खड़्या होकर ना, और वो पानी चल रहा है, वो क्यारी ने संभाल ले, वो टूट के दूसरे क्यां में जागा, फिर वह गाल बकेंगे। अपना काम कर लिया करो मेरे बेटा। ठीक सै माँ, तमने तो ये बात। ना, हमने ये बात कोन्या। देख, कुकर छोरी के गेली पड़ रही है दोनों। ना, ना, इन्हें सिर पर धर ले, टाइट पे बिठा ले, तेरा गट्टे करेंगे। सिमरन, आ गई? आ जा। अच्छा, तेरी ये बाट देखण लाग रही हूँ। तू न्यू बता दे, तू पढ़ण जा सै, अक बेटी गुलछर्रे उड़ाण जा है? माँ, किसी बात करे है? अरे मन्ने ऐसा के कर दिया? बेबे, आज ताईं तो मन्ने भी ना टोकी तू। आज किमे करया होगा जब टोकूं हूँ। किस गेल्या गई थी तू बैठ कर ना? माँ, वो परले गाम का छोरा था और वो मेरे गेल्या पढ़निया है, और उसने मैं बस स्टैंड पे देखी खड़ी हुई, तो बोला, "चाल मेरी गेल्या।" और क्यों? बसां की हड़ताल थी माँ आज। फिर घरां फोन करके बता दे, बेबे, बसां की हड़ताल थी। अक आज बस ना आवे, तेरा भाई छोड़ आवे कोई सा। माई, वो आ गया, मैं चली गई, के हो गया? अरे मैं तो उल्टा सीधा काम क्यों करूंगी माँ? तन्ने भरोसा कोन्या है के मेरे ऊपर? ए, भरोसा तो घणा ए सै, जब तै लड़ी सूं तेरे भाइयां गेल्या, वो छोटले ने देख ली होगी तू। अच्छा। अक बाइक पर बैठ कर गई है। ना माँ। बात का बतंगड़, राई का पाड़ बना रख्या उसने घर में। कोई नहीं माँ, चल आज मेरे ते गलती होगी और कल तो मैं टाल कर दूंगी जान की उसके। हाँ बेटी, किसी की बाइक बुइक पर मना बैठा कर। ठीक सै। देख, मैं तो तने इतनी खुली छुट्टी दे रही हूँ, हैं? और तू उल्टे सीधे कोई काम कर देगी ना, सारी बात मेरे ऊपर आऊंगी। तो ऐसा काम कोई ना करिए, जिसतै मन्ने नीचे देखना पड़े। तेरे ऊपर बात ना आने दूं। हाँ। तू टेंशन ना करे इस बात। जा, खा ले रोटी। देख्या, मैं भी कहूँ, कोई ना कोई बात हुई है ना। छोरी कदे न्यू करे ए कोन्या, और जब बस चलती ए कोन्या, फिर के भाई हवाई जहाज में जाएंगी। आ जा। चल। मतलब तकड़ी रोटी लाऊंगी। तो आ गया बेटा? आ गया माँ। हाँ भाई। बाबू बोलो। आ तो गया। वहाँ खेत में भी चल पड़े हैं म्हारे गेली। अच्छा। अच्छा क्यों थी? तब बाबू तू मेरा सर ना खाया करे, इब तो कॉलेज में तो आया हूँ मैं। फिर क्या हो गया? तो दुनिया के बालक जां कॉलेज में भाई। मेरी ना रोटी तो खा लेने दे बेचारा, सवेरे सुक्का सांस खो लेने दे, रोटी खा लेने दे। ये रोटियां भूखा थी किसने? हैं? अच्छा, खुआण आली तो मैं सूं, सवेरे एक चाह की कपली पी के गया था। इतनी मेर ना लिया कर दे, या तेरी मेर है ना, इसका नाश कर देगी। चल रे, आगन हो ले, कोनी खाण दे रोटी, इसका सुहाण कोनी। तो मैं न्यू कहूँ रोटी खाए पाछा आ जाएगा, इब्बे थोड़ी कहूँ ने। पाछा, पाछा के करेगा, इब्बे चल तू। भाई। ठीक सै। तेरे सिलक पड़ जाएगी ना पाछे। अरे खेत में जाया कर, एक आधी बार संभाला कर। बिरसे में तो ल्याणी सै, आप ले आवांगे, यो आराम कर लेगा, सवेरे गया सै। हाँ, इसने किमे ना करण दिए। मोटरसाइकिल लेके तड़के लिकड़ा है, सांझ ने बड़ा है, वो कोन देखती तू? या सांझ सै, दोपहर होया सै। तो पानी तै कोन चलती है, पेट्रोल तै चले है, बाबू, रुपये लागे हैं। सारा रोला इस बाइक का ही है ना, ले तेरी ने। देखा। मैं क्या देखूं, तू देख ले। मैं तो देखूं सूं, इब मैं के देख ल्यूं, बात तो सब बिगाड़े, और देख ल्यूं मैं, आगे न हो ले। आगे न हो ले। एक टिंगरा यो भी काबू कोनी आंदा तेरे, सुन गई? फांसी तोड़ दे। फांसी तोड़ दे। घणी कलेश आच्छी कोनी होंदी, एक टिंगर सै मेरे तो, कित दांदा गेरे सै इस पे। हाँ, तेरा है टिंगर, पीछे ते ले आई थी। फोन करके कह दे एक बार। हेलो सिमी। हेलो हुलो ना छोड़, अर तू मेरी बात सुन, मैं आज के बाद तेरे ते मिलण ना आऊं, अर ना मैं तेरे ते बात करूं। के बात होगी? मेरे भाई ना, मेरे घर क्यां ना डाउट हो रहा है मेरे ऊपर। मेरी भाभी ने देख ली मैं किते तेरे गेला काल। फिर तू मेरे ते मिलना छोड़ देगी? अच्छा चल, मिल लूंगी, पर तुम्हारे गांव में मन्ने लेण नहीं आया होगा, आपां बाहर की बाहर मिल ल्यांगे। ठीक है, कोई दिक्कत ना है। क्योंकि आज तो मैंने बात संभाल ली, रोज रोज मैं ना संभाल सकती बात ने। अरे कोई दिक्कत ना है, ना आवे आगे ते या दिक्कत। ठीक है। मेरे फोन में क्या देख रहे हो मेरे? देखूं के, चलत्तर खंडाण लाग रही तू। मैंने क्या चलत्तर खंडा दिए? चाहवे के तू, वा बता दे। भाभी, मैंने करके दिया। कुछ ख्याल कोनी इज्जत का, हैं? करके दिया, जो कहना है वो साफ साफ कहो ना। तेरे हर जगह ते। कितना आगे, एक जने ने तो लेके खड़ा कर दो जो उलाहना देता हो। देख, कोनी आई। उस ते छुपाइए, हमने सब बेरा है, ठीक है? म्हारे आगे घणी सीधी बनने की जरूरत ना है। थमने के मतलब है भाभी मेरी जिंदगी ते, जब मेरी माँ ने इतना मतलब कोना। बेटी ने बिगाड़ण में माँ का तो सबसे बड्डा हाथ होया करे, समझी? पर बिगड़ोड़ी ने के बिगाड़ दे, पूरी खेली खाई हो रही है तू। और तेरी अरे दादी कोन्या जो पां पे पां धर के बैठेगी। घर मेरा सै यो, ठीक सै, और मेरी माँ का है। हाँ, तेरी माँ का, गैल ते ल्याई थी तेरी माँ। हाँ, मेरी माँ गैल ते ल्या रही है। फिर तो तन्ने भी गैल ते ल्याई होगी। म्हारे घर में इतना फालतू बोलने की जरूरत ना है, और इस बात का तन्ने अच्छी तरह पता। और जब बोलना है ना, तो माँ के आगे बोल जाके। आ गई आड़े तीसरी तेलण बन के। मेरी बात सुन सिमरन, तू हमने भुंडी कोन लागती। मन्ने ना सुननी भाभी थारी बात। होली बोल ले एक तै। गाम गोचरी करवाओगी रे? ना, मैं कुछ ना करवा रही, अपना काम कर लो जाके, जाओ। अरे मान जा सिमरन, इसमें तेरी भी भलाई है और घर की भी भलाई है। मन्ने पहली बात तो भाभी इसा कुछ करे ना रखा, जो थम मन्ने कहन लग रहे हो, मान जा, मान जा। जिन रास्ता पे तू चाल रही है ना, उन रास्ता पे चाले तो किमे तू सही भी कोन करेगी। कौन से रास्ते पे चाल पड़ी? तन्ने के बेरा कोन्या, तू इतनी बावली बात कर तो मतलब किसे ते बोल रही हूँ, चाल रही हूँ, किसे छोरे ते बोल रही हूँ, तो के मैं गलत ही हूँ? तो और के, फिर तू सही है? तो कॉलेज के तो संस्कार कोनी। तो कॉलेज में जाऊं भाभी, कॉलेज में 70 छोरे आवे हैं। कॉलेज जाना तो कॉलेज तक मतलब रखा कर ना, तू तो घर में भी उनते मतलब रखे है। और कॉलेज में हम के पढ़े कोनी? कितनी पढ़ रही है भाभी तू? बीए कर रही हूँ। भाभी, जिन्हें तू कॉलेज कह रही है ना, वे गामा के स्कूल हैं और शहर के सबसे बड़े कॉलेज में पढ़ूं, ठीक सै? तन्ने तो कदे कॉलेज की शकल भी ना देखी। भैंस का आगे बीन बजाण लाग रहे हैं, कोई फायदा कोन्या। तो किसने कही है मेरे आगे बीन बजाओ? अपने भाइयां की, अपने बाप की, काम कर लो। अपनी कितना होती। मैं तो माँ माँ दिखे है बस। छोड़ दे इस फोन ने, धर दे। जाके थम अपना काम कर लो, मन्ने जो करना होगा मैं आप कर लूंगी। या ना माने प्रिया, चाल ने के फायदा। यार फोन ठा लेगी के? हेलो। सिमरन। हाँ बोल। के करे है? मैं कुछ ना करती ना, आधे घंटे में तन्ने 10 फोन खड़का दिए, के हो रहा है ऐसा? तो फोन ना ठा सकेगी तो, दिखते ना तेरा फोन ही पे। तो तन्ने सारी बातां का बेरा है, मैं घर में पड़ी रहूं और ऊं भी आज कॉलेज की छुट्टी थी, ना ठाण पाई। तो ऐसा जहर लगण लग गया कितना मैं। जहर की बात कोना, और मेरे घर के रहे, भाई भी रहे, और ऊपर ते मेरी भाभियां दो चंडाली सर पे चढ़ी रहे हैं। मेरा जी ना लग रहा था, मैं तेरे ते मिलण आ रहा हूँ। थारे घर की पिछली गाल में खड़ा हूँ मैं। ना, ना, मैं ना आ सकती। और तू चुप चाला घर ने हो ले। तो मैं तो पूछूं हूँ, तू आवे है कि मैं आऊँ? ये कोई बात है तेरी? तेरी सफाई ना सुननी मन्ने, मैं तेरे ते बताऊं हूँ, तू आवे है कि मैं आऊँ? चल, आ रही हूँ मैं 10 मिनट में। तावली आ, मैं वेट करूँ तेरा। ठीक सै। कितनी देर में होगी रे? हाँ बोल। आ गई के? मैं तो आ गई। और तू रोज रोज के ड्रामे रचन लाग रही हो? मैं कल कॉलेज में ना जाऊं। और सिमी, तन्ने बेरा है, जी ना लागे तेरे बिना। तो जी तो लगाना पड़ेगा, ये कौन सी बात है तेरी? तो इतनी बदल गई सिमरन भी। तो घर में सारे हैं, तू समझ इस बात ने। सिमरन, मेरा जी ना लगता। अरे गाम का माहौल न्यू है, तो जी तो लगाना पड़ेगा यो। मन्ने बेरा, चल बहनी चलेंगे। दिमाग खराब हो रहा है के तेरा? और मेरा भाई भी घर ने है आज। तो सिमरन, मैंने मूवी की टिकट कर रखी है, उनका क्या करूं मैं, पाड़ दूं? बेशक पाड़ दे। सिमरन। काकी। हाँ, कौन सा भाई तू? किसका है? इस गांव का तो को दिखदा ना मन्ने तू। काकी, इस गांव का कोन्या यो, परले गांव में तो है। और वैसे भी किताब लेण आया था मेरे ते यो। मन्ने तो सुनी थी कि चल बहनी चलांगे, मूवी दिखा के ना ल्याऊं। काकी, तन्ने थोड़ी सुनने में दिक्कत होगी होगी। मैं बाहरी सूं मैं। आ रहा था, क्या कर रहा था, लूटा। ओए, तेरी माँ तो न्यू कह सक, मेरी छोरी ने तो वो कर लिया और वो कर लिया, मेरी छोरी तो जहाज चलावेगी। हैं? किसे ने जीने कोन देंदी, बोलने कोन देंदी। चल, उसके तमाशे दिखाऊंगी तो क्या करे, हर के नहीं हो रहा। बेटा। हाँ माँ। वा तेरी ताई आई थी, न्यू कहती कि एक बै छोरे ने कह दिए, गाड़ी में है ना, इसके बाबू ने दिखा लिया होगा, ले जी बेटा, कोई बात ना, घणा बीमार हो रहा है वो। कोई बात ना माँ, दिखा ल्यावांगे। आज वो जानती होगी, वो डॉक्टर ने वो दे रखी जो के दिया करो तम। हेमलता। हाँ। हाँ। बूझ इसने, कड़ै थी, किसकै गेली थी, के करै थी, बूझ तेरी बेटी ने। तार मैं छोरे तो को पढ़ाए ना, न्यू बोली मेरी छोरी नाम रोशन करेगी। देख किस बड़े नाम रोशन करण लाग रही सी। कित थी या? वो दोस्त आ रहा था। किसका दोस्त आ रहा था? वो जो उस दिन बाइक पे ले गया था, वो अड़ै गाम में आ रहा था, तो मैं वहाँ फेटण चली गई उस गेला। क्यों? उस गेला तू क्यों फेटण चली गई? के कहण लाग रही है या? माँ, तक काकी झूठ तो कोना कह रही, पर बस मैं झूठ ना कह रही, फिर के कह रही है तेरी काकी? हैं? तन्ने बाहर के पकड़ पकड़ के ले आवेंगे के? हैं? ए बेशरम, क्यों मेरी नाड़ नीची करा है? मन्ने उस दिन तेरे ते एक का बात कही थी, मका छोरी संभल के पां धरिए, मतलब ठागी ना मेरा नाजायज फायदा, हैं? तो इसने के कहा है माँ? गलती तो तेरी ही है। उस दिन मन्ने राखी ने देखी ना, उस दिन तेरे तो बताई थी, पर तेरा समझ में कोई ना आई। अरे बेबे, आज तो कॉलेज की छुट्टी थी, आज के करण आया वो गाम में? आज भी तन्ने बिठाण आया था के? इब भी घेटी में गूठा दे दो, अड़ै के अड़ै बात दब जाएगी, आगे होण आली बदनामी ना होगी। के सुणूं मैं यो? भाई, काट दो, रांद। और मैं तन्ने कहूँ, अच्छा घर बार भी ना ढूंढियो, कोई लूला लंगड़ा काणा कुंजा देख कर ब्याह दो इसने, बेशरम, की आंख्यां में शर्म भी कोन्या। के बात माँ, ओड़े ते भी बेइज्जती करवानी है के? या ओड़े ते पां ठागी तो फिर के करेगी? तू न्यू बता दे, चाहे के है एक बार? भाई, मैं तो उसे गेला ब्याह करूंगी। गाड़ दो, जो मानता हो तो गाड़ दो इसने, रोज की कालमा तो मिट जाएगी कम से कम। एक काम। अरे बेबे, इस बात का जिक्र इब कित ना करिए। मैं तो कोनी करूँ बेबे, जिन दिन देखी सै या सड़क के ऊपर हाथां में हाथ घाली खड़ी थी उस छोरा कै या। भीतर ले जा इसने। चली जा। माँ, इस पर चिल्लाए का कोई फायदा को नहीं। अरे गलती सारी मेरी है भाई। कड़ै इसके, इसने पढ़ोतरी बनाऊं थी मैं। मन्ने न्यू बेरा होता ना, अक या ये कर्म कांड करेगी। मन्ने न्यू सोची, मैं गलत बात ना कह माँ, अपनी औलाद का सबने बेरा होया करे, समझ गई? और सारा बेरा था तन्ने भी, बहू तो और गलती कर दे चार दीवारी भीतर भी, वा फट बेरा पट जा सासू ने, अक बहू ने या गलती कर दी, बेटी का कोन बेरा पटता? तब के करेगी? आप तारेगी मेरी? ना, मैं तो क्यों तारूंगी? राम ने तार लिया आप तो। माँ। तेरे तो घल गया होगा घी, हाँ, चस गए होंगे दीवे। माँ, मेरी भी सुन ले। हाँ, सुणन लाग रही, वा सुणागी, तू भी सुणा दे। वो बाबू आ जा है अर भाई आ जा खेत में तै, अर लेके नै इसने, तो जो छोरा बतावै है ना, उसके घर ने चाल पड़ांगे, कर आवांगे ब्याह की बात। भाई, मेरी तो कति नाड़ तार ली छोरी ने। खड़े हो रे। चा बनवा दे बाबू खातर एक कप। पी ल्यो मट्ठे। चा चा मना सद्दा, इब तो फांसी खा ल्यो। क्यों? अर का जहर पी ल्यो। के बात होगी? के बात होगी? वा लाडो लड़ाई थी, वा म्हारे लड़गी। के बात भी होगी माँ? एक छोरे गैल ठ्यागी, लड़ 25 आली गाल में, काकी शांति के। यो की कह है? सही कह है कि गलत कह है? म्हारे ए माथे में फूट रही थी। हाय पढ़ावांगे, हाय लिखावांगे, हाय नौकरी लवावांगे। हमने के बेरा था इसी कुपात्र लिकड़ेगी, नाजायज फायदा उठाएगी। तै धर रही थी उन्हें सर पर। मैं धर रही थी भाई। हाँ। जो तो यो भी बोल्या करता, मेरा एकली का नाम बदनाम क्यों करो हो? अच्छी औलाद हो जा तो वा बाप की सै, और नालायक हो जा वा माँ की सै। माँ, या बात तो मन्ने कही थी, मन्ने ब्याह था दो हो रही पढ़ाई। तो यो या बात क्यूकर कह सका है, तन्ने सिर पर धर ली? कित सै वा, बुलाई उसने एक बार। सिमरन। अरे, उस छोरे के लगा दे उसने। और ना। मदीना चला गा ले। के कर दिया है यो कुलदीप? पूरा उड़े क्यों गया? के कहण लाग रही माँ? शर्म कोनी आंदी के? हैं? अरे खड़ी हो जा। के कहण लाग रही माँ? सही कह सही कह माँ। शर्म भी कोनी आंदी। शर्म नहीं आंदी इसने, बेशरम ओडड़ भाई। कुलदीप, शमिया के मार के ना, और आड़े दाब दो आंगण में इसने, लगवा दिया कुल का बट्टा। के बात बाबू? हाँ। आज देख कितने। फिर होगा के, दाब्या तो मार दो इसने, काटो जेल फिर तम। इसने ब्याह दो, होगी पढ़ाई इसकी। बाबू। और सुन ले इसकी, वो अगली तो सुन ले, अगली न्यू कहे ब्याह करूंगी तो उस छोरे गैल करूंगी, ठीक सै। बोल। ये वो छोरे के पां पकड़ आओ जाके ना, इन्हें ले जाओ। क्या तरह? इसकी मानांगे ये भी। कर दे, दूसरी जगह बिठा हाँ, दे। दूसरी जगह बिठा देंगे। और ये तो पां ठा गी, फिर कित मुंह दिखाओगा? क्या बात और बेइज्जती करवा ली अपनी। हाथ ना टूट रे, गला भी भींच देंगे। तो फिर इब्बे भींच दे। ठीक है। बस और बेइज्जती होगी तो भींचेगा। ठीक है बेटा, यो एक बार देख लो बतला के, जब गाडणी है तो उड़ै गाड दो, के बेरा अगला राजी हो, पाछो इथे सासरे में चक्कर काटेगा, जब घणा स्वाद आओगा। आदत आले की आदत थोड़ी ना जा है, जब आड़ै चक्कर काटण लाग रहा तो के सासरे में कोन चला जागा के? उड़ै भी कलमा लवाओ हो। थोड़ी बहुत शर्म बच रही है, सारी बेच खाई। फिलहाल तो कोन्या इसका। न्यू तो देख ले, तेरी भाभी पर ताने मारे है, गाल में सब कहें, ये क्यों पढ़ाओ हो? और वो एक काम तने करके दिखा दिया। मेरे माँ बाप दुखी हो रहे थे पढ़ाते पढ़ाते। विश्वास खत्म कर दिया भाई कुलदीप इसने तो। अरे गाल की लुगाई भतेरी कह्या करती, और जवान छोरी ने ना भेजो, मैं न्यू सोचती, म्हारे कोई बात ना, एक दिन इज्जत का काम करेगी ना, तो सारी आगे मुंह बंद हो जाएंगे। देख के बढ़िया इज्जत का करया है। आईएएस बनाने की सोच रही थी, आईएएस बनाऊंगी। माटी मिला दी। आईएएस। उनका बट्टा लगवा दिया, रोणत के होई बे? तो बाबू, भाई माँ ने दोष ना देवे तू, ठीक सै। ये तो कोई किसी ने दोष ना देता बेटा, इसका किसी तो परथल्ला कर दो, और ना तो इसने है ना, मैं तन्ने कहूँ, इन्हें देख जहर, और तेरा बाबू वाली बात सै, गाड दो इसने जमीन में, किसी ने बेरा पट्टेगा और किसी ने ना बेरा पट्टेगा, देखी जागी, जेल काट लेंगे, जेल में भी आदमी जा। ठीक सै। और अरे ये सूट सलवार बाजनी, और किते ब्याह दे के? ना भाई, ना भाई, उड़ै जाके। तो बूझो क्यों, मेरे समझ में ना रही। ये बात सुन भाई, अपनी इज्जत न बूझा। को देख के एक बार तो गलत काम कर दिया, ये भी कम दा, ये तो सुधार लो इस गलती ने। कोई बात कोनी, या बात सही है, इसने गैल ले चल लो, ठीक सै। और अगला हाँ भर देगा ने, तो भाई हम तो उड़ै छोड़ आवांगे, ठीक सै। ना, और तो मन नाक कटवा दो। कटवा रखे ना कि आजकल सब करें। तो के करेगा, ल्या का नहीं सीखा, न्यू बता दे। करें कोर्ट में करवा के ना रोड भेज देंगे अगले गैल। बात खत्म। बदल ले लत्यां जाके जा। और मैं तो एक बात सोचूं हूँ, तम उड़ै जाण की बजाय सारा टिंगरवाड़ा उड़ै चाल लगा, वो छोरे ने फोन करके आड़ै बुला ल्यो ना। हैं? देख ले भाई, माँ या बात भी सही कहे। कम से कम इज्जत तो बच जाएगी, छोरी ने ठाए ठाए की तंडाएंगे हम। उसके घर क्यां ने बुला लेंगे और उस छोरे ने बुला लेंगे। आड़े बुला ले बेटा, फिर भी म्हारी बेटी है, वो छोरे आला है। कोई ना आया करे माँ, न्यू किसी बावली बात करे, कौन आवा तेरे घर में? तो फिर छोरी ने लेके जावांगे उड़े। तो फिर इसने ले जाने की जरूरत कोनी, मैं अर बाबू रियो चले जावां तीनों। कर आओ भाई बात, क्यूकर घाल दो सल्ला एक बार। मेरा तो कति एक एक दिन मुश्किल हो रहा है, पायां तले की धरती लिकड़गी कति। ये भी ना छोड़ा तो मर गए, अर इसने मारा तो मर गए, दोनों बड़ मरोगी, किससे बड़ कौन जीण के रहे। एक बार यो काम करके देख लो, और फिर जुकर दिमाग कर न्यू कर लियो। देखा, मान गया तो मान जाएंगे, तो गाड़ देंगे उड़े, और फिर इस तरह जोड़ लेंगे, बेबे, तो म्हारा ना आइए जाइए। मानना भी क्यों ना गा माँ, जब इस तो मिलण आवे है, एक दूसरे तो बात करे हैं, तो नॉर्मल सी तो प्यार से हो तो। हाँ। हाँ, प्यार से गधी की टैट। प्यार से माँ, प्यार के हो, प्यारी ने बेरा भी से। प्यार। एडवांस ना सोचा करते सारी। चार दिन गैल पीजे खा ले, प्यार हो जाए ना। रोज प्यार बदला है इनके। चल, गाड़ी काट। आ जा, आ जा बाबू। चल भाई। घर की वो बताऊं कि भाई। अरे देखिए कौन है? राजवीर का घर यो है के? यो है आ सर। जाओ। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। कितना है भाई? राम राम जी। राम राम। कौन भाई? सिन्नू का घर यो है ना? हाँ। हाँ। राम राम। राम राम जी। आ जाओ, ये बात से। बहुत बैठो, एक बार बैठ के बात करांगे, आ जाओ। आ जाओ। गेट में बतलाओगे सारी। बैठ बाबू, बैठ जा। कितना है भाई? हमारे हाँ जी, समसपुर तक। अच्छा जी। और म्हारली भाण, रापाला छोरा पढ़ा है कॉलेज में साथ। अच्छा। और बस ज्यादा के कहूँ, समझदार सो आप, काल नै भाज के किते काला मुंह करे, इसते बढ़िया हम सोचां थे भाई, ब्याह ही कर द्यां तो ठीक सै। ब्याह ही कर द्यां, म्हारा छोरा इसा कोनी भाई। ठीक है, म्हारा सै 100 का 100, अर म्हारे छोरे में कोई कमी हो ना तो आके बताओ। अर आपके बाबू नै ए टू जेड बात बताओ। अरे चुप हो जा, तन्नै बेरा सारी बातां का। अपणा चा बणा ले जा, अर सीनू नै भेज दे। सीनू रे, जा बेटा, तेरे पापा बोल रहे हैं। हाँ भाई, ये आ रहे हैं। सिमरन कौन सै? कौन सिमरन? मैं तो किसे सिमरन नै ना जाणदा। इतना चपरावण की जरूरत ना है, मन्नै खुद भी देख्या उसकी गैल मोटरसाइकिल पर तो बिठा बिठा ले जाया करदा। के चपरा दिया? 70 छोरी बैठे मोटरसाइकिल पे, सारियां गेल बातचीत होगी के मेरी? तो आराम से बात कर ले नै। तो बाबू देख ले नै, बात किसी करे हैं, ये चपरावे है। अपणे घर नै आके अपणे ऊपर दोष दिखावे हैं। भाई ऐसा है, देख, सोमाण की जरूरत ना है। मेन चीज के है, वा न्यू कह मैं तो उससे तो ब्याह करूंगी। ये बिना किमे होए वा क्यों कहेगी? भाई, मैं किसे सिमरन ना जाणदा। ठीक सीनू सै। नाम तेरा ही होगा। सीनू मेरा ही नाम है। Our new 70 जणी कहेंगी मेरे तै ब्याह करणी, मैं सब तै कर लूंगा के भाई? मैं ना कर सकता किसी तै ब्याह शादी न्यू। एक बात बताओ जी, ये आप धक्का कर रहे हो, मेरा छोरा नाटै है, अर हमनै म्हारे बालक का बेरा कोनी के? चौधरी साहब, धक्का का नहीं, धक्का नहीं सै यो। छोरे परवीन नै देखी है, अर इसके गेली देखी है। मैंने न्यू पूछो, आज यो जा रहा था कि ना जा रहा था? मैं किते ना जा रहा था बाबू। के बात है? फिर वो मूवी की टिकट किस खातर ले रहा था? अरे आंख मिला के बात करे। किस तै आंख मिलाऊं बाबू मैं? इण तै के लागे हैं ये? मैं तो लागूं तेरा बाप। ठीक सै, बता दी तेरे तै। इतना मैं यार दोस्तां गेला जा रहा था। इतना तो आप भी समझ गए होगे जी, छोर तो सही कम किमे न किमे। अरे तो मेरी तो सुन ले, बाहर तै आदमी के के कहण लाग रहे तेरे बारे में आके। कोई इसी बात हो ना तो बता दे बेटा, तेरा ब्याह कर दूंगा। इसी किमे बात ना है बाबू, मैं न्यू तो रोज आ जाऊंगी, मैं किस तै ब्याह कराऊंगा रोज की रोज? तो सब इसी बात नहीं सै, इसे कमजोर भी नहीं सां हम, या भी सुन लिए। ये बताओ जी, म्हारा बट्टा लगा रख्या है यो। आपके मुंह पे नाटण लाग रहे तो कोई इसी बात होंदी, थारी बेटी भी आवे गेली, ले आंदे गेली, के बिजली पड़े थी? किसी बात करो जी आप। अच्छी बात करी है बेटी ने। छोरी नै गेल कौन हांड्या करे? ये देख। 10 ढाल की बात बनन लग जाएंगी। ये साफ नाटण लाग रहे, देख ले, क्या करूं मैं? तो फिर इसका मतलब हमारी छोरी झूठ बोल रहा है? ये बात में किमे सच्चाई हो तो गेल लेके आऊं बाबू, बात मारे ही अड़ा की। तेरी ढाल शर्म बजा दे क्या अपनी? हाँ, ठीक सै, बजा दी शर्म। बेटा, हाथ जोड़ूं, इनने कोई गलती कर दी हो या गलत बोल दिया ना, इन्हें माफ कर दियो, कोई बात नहीं। बाबू, तै क्यां तै माफी मांगे है? फालतू बात करेगा। फालतू बात करेगा। आ जाए उठा ठा। और एक बात नजर कर लीजिए, अच्छा नहीं करा जो कुछ भी करे है। चल ठीक है, रास्ता देख अपना। वो नहीं बोला करते। कोई बात ना है, देख लूंगा तमने, बच कर राखणी है। लोग की छोड़ेगा हमने भी। के है बाबू, तै न्यू ना डरया कर सब तै। कौन चढ़ा था पहले जब तो? माणस बनना सीख, मर्द बनना सीख। बांस दूंगा जा कोई चौखट चढ़ गया तो। चढ़ गया छोरा पे। सही कह सै मेरा छोरा। हाँ, अपनी टिंगरियां लुको के क्यों ना रखे? हाँ। वो बर्गर मांगै, चाउमीन मांगै, मोटरसाइकिल में बैठा, क्यों बैठा हुआ है? देखी ना बोल रहा हाँ? सिमरन। माँ। हाँ भाई। कड़े सिमरन? रही सिमरन। आ जाए। सुन, रहण दे। के करे बुला के हूँ? ओ, नाट गया छोरा। नाट गया? मतलब मैं कोनी जाणदा ना कौन सिमरन है, के है। ना भाई, वो नाट ना सकता। अरे तो नाट ना सकता, हम झूठ बोलां के? नाट ना सकता, भी मारता है क्या है? जान तो मार दूं जबान काढी तो। देख के को छोरा फूक दे बाबू जी ने। हैं? तेरे भाई यार झूठ बोल रहा है। भुंडी बेइज्जती करी है हमारी ओड़े। उसकी माँ न्यारी चढ़ गई सर पे, उसका बाप न्यारा चढ़ गया सर पे, और वो तो छोरा तो थमे है, कोन थमे ओड़े। और बेइज्जती करवाओगी के म्हारी? हैं? या बची खुची है, इसने तो छोड़ दे। अक इसने भी रलवाओगी माटी में? माँ, बतेरी बात कर ली इसते। बाबू, छोरा देख, इसके फेरे फेर। कोना बना बात नू। वो सतीश बतावै था ने, देख ले उसने, नौकरी तो कोन लाग रहा, जमींदारा तो करे है। कर लूंगा बात। अच्छा ठीक सै, किते खेतां में खूब घसीटेगा ना, जब बेरा पट जाएगा आटे चीनी का भाव। भाई, मैं और किते ब्याह ना करूं, मैं एक बार उससे बात करके देखूंगी, के पता वो मान ए जा। मनावेगी? किमे टॉफी देणी है उसते मनावेगी? जिंदगी का सवाल है, रिश्ता बंध्या करे, ब्याह होया करे, ब्याह का मतलब जाणे है के तू? अक इनकी कटवावेगी नाड़? मैं तन्ने कहूँ बेटी, चली जा आड़े तै, तेरा बाप तेरा भाई जड़े ब्याह है ना, उड़े चली जा। हो लिया तेरा प्यार प्यूर। कर दे इस कहाणी नै खत्म। अर ना तो एक काम कर ले, हमने सारयां नै जहर ल्या के दे दे, फिर तेरी मन मर्जी करिए। हमनै जहर क्यों देवै, इसे नै दे दो जहर। जी तो ऐसा कर रहा है, तो जी काट दूं। बेबे। के करूं बस। घर के काम में रगड़ दो, सारी चीज सिखाओ इसतै। रोटी तै लेकर लत्ते, चावल, गोबर, कूड़ा, सब किमे सिखाओ इसनै। सिखाण तै कोई किमे ना सीख्या करै माँ, ये काम करने किसने सिखाए हैं? तन्नै तो मौका चाहिए बस, वो टाइम घड़ी भी हो है, कित्ते कोन चुका है। मर जा भीतर। अरे घर तै लिकड़ नहीं जाएगी बाहर। ये के बात कहो भाई, मौका इसनै चाहिएगा? भतेरी समझाया कर दिया तो। सारे समझाया किसी ने कोनी ध्यान करया, इसने करया ना। सारे समझाया करते, फिर किसकी समझी ओड़ मान गया? बात करे हैं। तू सतीश से बात कर ले जाके ने। कर लूंगा बात। हाँ, बस। दे इसने गेड़ा में। छोड़ दिए गोड्डे भाई म्हारे तो। हम ना छोड़े क्या है दिल के। ना मुंह तो खान की रह गई, और ना घरां रहने की रह गई। मैं तो कहूँ, इसी औलाद होण तै बढ़िया तो मर जा। होंते मर जा तो सबर आ जा। के बात माँ, तू तो मेरी जज लग गई मेरी बेटी। ला दिए जज भाई, हम ला दिए इसने तो। सही वकील बनाए, सही वकालत लड़ाई। एक बात कहूँ माँ, किसे माँ बाप नै बोझ कोनी होंदी बेटी, बस इस डर तै कोनी पढ़ांदे बेचारे। कल नै पढ़ लिख के ना थारा मुंह काला करके जाएगी। किसे नै फर्क कोनी बेटा बेटी में, इज्जत तै डरते बेचारे चुपचाप बैठे रहे हैं ब्याह दे टाइम तै। ठीक तो है, म्हारे घणी हवा बड़ी थी, हाय मेरी बेटी, हाय मेरी बेटी, और उस बेटी ने समाज ना मारया है। हमने तो सोच ली, बेटी ने सोची किमे? कुछ भी ना। तो फिर? भाई, लाग लपट के इसका कर करा दो रे, गेड़ा में दे दो, मन्नै तो उस दिन नींद आवेगी भाई। दे दी गेड़ा हम, इसने हम दे दिए गेड़ा हम तो। हाँ सिमरन। शर्म है थोड़ी बहुत? मेरे घर के आए और तन्ने उन तै मना कर दी। सिमरन, मना करनी मेरी मजबूरी थी, ठीक सै? मेरे घर के कोन माने। तेरी के मजबूरी आ गई इसमें? मन्ने अपने घर के मना राखे, इतनी बदनाम हो ली, मेरी पढ़ाई छूट गई, पूरे गांव में बेइज्जती हो ली। अर इब तू न्यू कहे मेरे घर के ना माने। ब्याह खातर तो मन्ने कही है ना कदे, तू क्यों खामखा चेप हो रही है मेरे? घटिया, तेरी या बात सुनने तै पहले तो मैं मर जाऊं। और इब मर जा, इब कौन सा लेट होगी? घटिया, यो बात तन्ने पहले कहनी थी, जब तू मेरा बाइकां पे लेके हांडा करता, पूरा पूरा दिन मेरी कॉलेज की छुट्टी करवाया करता। सिमरन, मेरी मेरी दिखे तने, तेरी ना दिखी कदे। सीनू, तने मेरी जिंदगी खराब कर दी। ना तो मैं किते और ब्याह करा सकती, और ना तू मेरे गेल्या ब्याह कर सकता। ले सीनू, जी ले तू अपनी जिंदगी, मैं तो चाली। सिमरन, सिमरन, बाबू, भाई, सिमरन। जो मैं रिश्ता देख के आया हूँ ना, बहुत बढ़िया रिश्ता है। ठीक सै, कोई बात कोनी। देखा है तो। बाबू। कह दो सॉरी। क्या हो गया? क्या हो गया? सिमरन है? सिमरन है? क्या हो गया? कोई बात नहीं होगी। भाई, बैठक में वा दारू की बोतल धरी थी और सिगरेट सागरेट पड़ी थी और एक पुड़िया सी पड़ी थी, लागे इसने जहर पी लिया। सिमरन! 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 ए सिमरन! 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 आए सिमरन बेटी, यो के करे इतना है? सिमरन, परवीन, डॉक्टर के ले चाल इसने। भाई, किमे ना बच रहा इसमें। अरे गलती कर दी थी, होगी थी, सुधारण लाग रहे थे उस गलती ने। पर न्यू थोड़ी ना बेरा था या गलत कदम उठा। वो रो ना, जो होनी सी बात होगी, रो ना बस। मेरी गलती है स्याणा। के करां भाई? के बच गया बाबू करण में?